भोजपुरिया नंबर, भोजपुरिया नंबर। पल भर खातिर दिल के केहू मेहमान ना होला, पल भर खातिर दिल के केहू मेहमान ना होला, जिंदगी खुशियों के मोहताज ना होला। है दोस्त कदम राखी जा देख के ए जमी पे, हर जमी पे हर जगह फूल के बरसात ना होला, हर जगह फूल के बरसात ना होला। रउआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगतिया संगम आ गई नीजा। और कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके रउआ लोगन के बीच सप्ताह के 3 दिन रहीला रउआ लोगन के संगे जा। और आज तो जानते बानी जा दोस्त कि आज हमनी के सप्ताह के लास्ट दिन बारे जा, तो काहे न दोस्त आज भी रउआ लोगन के संगे बानी जा और बातचीत होकी हमनी के संगे। जब नंबर बा वो रउआ लोगन के स्क्रीन पर भी बा और बतावे के भी चाहत नहीं जा 0140 530 602 यह नंबर से होई हमनी के बातचीत। बाकी दोस्त बातचीत तो होखबे करी चा, उससे सबसे पहले ही बतावे के चाहत नहीं कि आज दिन के शुरुआत कैसन भइल हर लोगन के ई जाने के बा। और संगे संगे भाई का सब हो रहल बा और आज खुशी कितना बार हुआ लगे और कितना आज होला न दोस्त, दोस्तन के याद आवेला। ऐसन कौनो बतिया यदि रउआ के दिल में बा, शेरो शायरी या कुछ बतिया चुटकुला के रूप में बा, कौनो भी भाषा में होखी जा दोस्त, बातचीत के सिलसिला रउआ लोगन के संगे रही जा। और चलत नहीं जा दोस्त, सबसे पहले आज जवन बात रउआ लोगन के बीच करे के रहे जा, गाना हमनी के बीच जवन भी आवेला वो गाना पर हमनी के कुछ नज़र होला दोस्त। और उन गाना कैसन आई जा ये भी एगो सस्पेंस रहेला जा। तो काहे ना दोस्त सबसे पहले बतावत नहीं जा दोस्त कि आज जवन गाना अभी रखले बनी जा दोस्त, वो गाना देखिए गाना में जवन खेसारी जी बारे जा कितना वर्णन करता, कहता कि अब तो भाई पूर्वी बयरिया के भी पीछे छोड़ दिलस। देखी भाई कैसन जमाना आ गईल। आ रहल बनी लेके रउआ लोगन के बीच सुंदर संगीत, संगीत के बाद कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रही जा। शुरुआत करत तनी सुंदर संगीत संगीत से, तब तक रउआ लोगन डायल करत रही जा हमनी के बीच के नंबर 0140 530 602 और कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 में फिलहाल सुंदर संगीत संगीत संगतिया फिर से आ गई नी जा। जवन गाना रहे जा देखनी जा भाई शुरुआते गाना के बोल हमनी के बीच कैसन लागल रउआ लोगन के। भाई बातचीत के सिलसिला फिर से जारी हो ही जा। बाकी इससे पहले कहे के चाहता नहीं कि कार्यक्रम में रउआ हमनी के संगे बातचीत कर सकता नहीं जा दोस्त। और बातचीत करे खातिर जवन नंबर बा 0140 530 602 बा। भाई जमाना कितना चेंज हो गईल बा ये कहल मुश्किल बा। बाकी दोस्त एगो बतिया कहल बड़ा आसान बा कि भाई फैशन के आगे सब जायज बा। देखी भाई कितना बदल गईल बा ना, आजकल के ज़माना देखी भाई कितना बदल गईल बा कि पहले एगो समय रहे जा कि कपड़ा अगर तनिका सा फाट गईल नू तो भाई ओके पहनल अच्छा ना मानल जात रहे जा, सब कहत रहे फाट गईल अब चेंज करे के पड़ी। लेकिन अब का जवन जमाना आ गईल बा भाई देखत नहीं जीन्स के जवन डिजाइन देखत नहीं ऐसा लागता कि आधा तो बारे बाकी आधा फैक्ट्रिये में फाट गईल बा। फिलहाल चले तनी जा दोस्त फोन लाइन पर कौन मित्र बारन जा, कौन मित्र कहाँ से बा। हेलो चली आइल संगतिया हमनी के बीच रहे जा लेकिन ज़्यादा देर रहला से चल गई। कौनो बात नहीं है दोस्त, हमनी के संगे रउआ लोगन यदि आवत नहीं जा तो कुछ देर हमनी के रहे के पड़ी जा बीच में। फिलहाल फोन लाइन के तरफ चले से पहले कहे के चाहता नहीं जा दोस्त कि जवन गाना हमनी के बीच आज फिर लेके आइल बनी जा। देखिए भाई सब जने जानत रहे कि भाई जब केहू के प्यार में यदि केहू बीमार हो जाला, चाहे केहू के ऊपर केहू के जोर हो जाला, तो भाई देखिए दिल कितना कमज़ोर हो जाला। बड़ा प्यार से कहता कि तोहार अखिया के काजल। अब का कहता भाई बतावत नहीं जाए गाना में। से पहले फोन लाइन की तरफ चले जा। हेलो हेलो नमस्कार जी। कौन प्रोग्राम? हेलो हेलो चली लागत रहुआ हमनी के बीच बानी जा। बाकी बातचीत के सिलसिला फिर से जारी ना हो सकलस काहे कि दोस्त रहुआ असही आ गई नी जा। लेकिन फिलहाल फिर से कौनो मित्र हमनी के संगे बाड़न। हेलो चली लागत फिर आके चल गई। काहे भाई इतना हतार काहे, बस धीरे धीरे आई जा बातचीत होखी। फिलहाल ये कहे के चाहता नहीं जा दोस्त सुनाएम सुंदर संगीत संगीत। बाकी इससे पहले कहे के चाहेम दोस्त कि दिल के रोग दिल के आर पार काहे हो गईल, दिल के रोग दिल के आर पार काहे हो गईल, जवन चेहरा आवत रहे सपना में वो अब अखिया के सामने हकीकत में काहे आ गईल। कल तलक त झांकत रहनी जा बस दूसर के तस्वीर,
आज ताहार तस्वीर दिल के आसपास काहे आ गई। चला तनी जा दोस्त फिर से फोन लाइन पर कोनो मित्र बाड़न जा। हेलो, चली अब हमनी के बीच आइल संगतिया से बातचीत के सिलसिला जारी ना हो सकी, काहे ना दोस्त फिलहाल लेके चला तनी जा फिर से एगो सुंदर सन गीत संगीत हो कि भाई, लेकिन आज भी रउआ खातिर कुछ फोन लाइन के इशारा भी होता और रउआ लोगन के बीच कुछ संगति आवे के चाहत रन जाता, काहे ना दोस्त एक बार फिर से चला तनी। हेलो, हेलो, नमस्कार जी, हाँ, अपन शुभ नाम बता दी। हेलो, चली भाई बड़ा सोच के बताएम जा, कौनो बात नहीं खेर सोचत रही जा। फिलहाल लेके चले तनी भाई सबसे पहले एगो सुंदर सन गीत संगीत फिर से होई जा और ब्रेक के बाद रवा लोगन के संगे लिहब छोट छीन ब्रेक के टाइम बा। बस ब्रेक के बाद आ रहल बानी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। गतिया कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके फिर से आ गई नी जा रवा लोगन के बीच भाई, ब्रेक रहे जा और ब्रेक के बाद फिर से आ गई नी जा। जवन गाना हमनी के बीच रहे कि तोहरा अखिया के काजल, हानु भाई लोग पहले काजल के कितना प्रेम से लगावत रहे जा, आजकल तक काजल पर कितना काजल लागी जा पता ना चलेला। फिलहाल दोस्त जितना भी दोस्त हमनी के संगे जुड़े के चाहत रन जा, बातचीत के सिलसिला जारी रही और फिलहाल फिर से लेके चलत तनी जा फोन लाइन के तरफ। बाकी ऐसे पहले कहे के चाहेम कि यदि रउआ के मन में कुछ रहल बा भाई, कुछ कहे के यदि चाहत नहीं जा तो कह सकत नहीं जा दोस्त, काहे कि हमनी के बीच बातचीत के सिलसिला जारी रही और फिलहाल जवन गाना हमनी के बीच फिर से बाजी जा। उससे पहले कहे के चाहत नहीं भाई कि आजकल ज़माना बदलत ज़माना में भाई एगो लड़का एगो टीचर के एगो छोट छिन चुटकुला रवा लोगन के बीच रखे के चाहेम जा, फिर हमनी के बीच होई रवा से बातचीत। बाकी इशारा पहले बातचीत की तरफ बात पहले चलत नहीं जा दोस्तों फोन लाइन पर। हेलो, हेलो, नमस्कार जी, नमस्कार जी, का नाम बड़ा और रंजीत, कहाँ से हैं रंजीत जी? गोरघाट से। घोड़घास से। का हाल चाल बा रंजीत जी? ठीक है, का सब हो रहल बा? ठीक है, का हो रहल बा वही? कुछ ना, बैठल बानी। अच्छा बैठल बानी ना, मतलब छुट्टी मनावतनी ना? हाँ जी। अच्छा बड़ा बढ़िया। रंजीत जी बताइए आज दिन के शुरुआत कैसन रहे? बहुत अच्छा रहा आज, बहुत इतना अच्छा। दिन के खुशी है ना, बहुत मजा लगा। अच्छा मतलब आज के दिन देख के ऐसा लागता कि जेठ आ गइल ना? हाँ, जेठ अखाड़ आ गइल ना? हाँ जी। अच्छा लेकिन एगो बात बताई कि अब वही जवन गाना हमनी के बीच बाजल रहे जा, ई गाना जवन रहे कैसन लागल ह? बहुत बढ़िया लागल हमके। बहुत बढ़िया। हाँ जी। अच्छा चली, लेकिन रउआ कबो काजल लगौले बनी कि ना, ई बताई हमरा के। हम काजल नहीं खेला ना लगावतनी ना, ई सब फैशन ना। के दौर में ना चलेला ना, पहले चलत रहे ना। पहले चली बड़ा बढ़िया। अच्छा ये बताई रंजीत जी फिर से गाना राखल गइल बा, अब बताई रउआ कुछ कहे के चाहत नहीं? नहीं के कुछ नहीं के, हमके एगो फिल्मी गाना है, वो गाना सुना दीजिए। कौन गाना बा? जमन राम लखन के गाना हो ना, मछली वाला। अच्छा अच्छा मतलब हाँ अब दोनों जने मिल के देखी कैसे मनावेला ना। हाँ जी। अच्छा चली जरूर हमनी के बीच रंजीत जी सुनावे के प्रयास जारी रही जा, दिखावे के भी प्रयास रही जा बहुत जल्द रहुआ लोगन के बीच। बाकी बताई रहुआ और केहू के याद करे के बा? सबसे पहले रहुआ के बहुत बहुत धन्यवाद। उससे पहले हमारा दोस्त अजय। अच्छा अच्छा हमारा चीने वाला न चीने वाला संपूर्ण साथी। चली कार्यक्रम में इन्हीं है खातिर दिल से धन्यवाद दी। हम रउआ याद करत रही जा अपन साथी संघाती के। फिलहाल हम रउआ लोगन के संगे बानी जा, जवन बतिया कहत रहनी है ना एगो लड़का आ एगो टीचर के, भाई बड़ा आजकल जमाना बदल गईल बा, लेकिन बदलल जमाना में जवन बतिया कहत नहीं जा, एक बार का भइल एगो लड़का अपना टीचर के लगे अपन टिफिन छोड़ दिलस। बड़ा प्यार स्नेह भाई शरारत भी रहे लड़का के, बड़ा प्रेम से टिफिन छोड़ दिलस। अब टीचर के नज़र टिफिन पर पड़ल देखी जा, टिफिन जवन भी रहे जा वो ख़त्म कर दिलस टीचर। जा सही टीचर ओ खाने के ख़त्म कैलस, लड़का के सामने गैलस, कहलस बाबू तार खाना रहे ही, कहलस हाँ सर फिलहाल तार खाना हम खा गईनी जा, लेकिन घरे जाके कहब नहीं नु। कहता चिंता ना करी सर, घरे खाए कहे जाए, बस मम्मी अगर पूछी कि के खा गईलस तो कह दिहब रास्ते में जात रहनी है सब कुकुर खा गईलस। फिलहाल दोस्त चल तनी जा फिर से रवा लोगन के बीच। फोन लाइन पर कौनो मित्र आ गईल बड़न। हेलो, चलिए आइल संगतिया रहे जा, लेकिन ज़्यादा देर ना बैसलस, चल गईलस, कौनो बात नहीं है दोस्त। फिलहाल फिर से रवा लोगन के बीच जवन गाना आई जा हमनी के बीच बताबे के चाहते नहीं, ऐसे पहले फोन लाइन पर कौनो मित्र फिर से हमनी के संगे बड़न। हेलो, हेलो, नमस्कार जी,
नमस्कार। का हाल चाल बा? ठीक बानी। अच्छा अच्छा ठीक बानी। अच्छा सुबह से लेके अब वही ले कैसन रहल है दिन के सफर? बहुत मीठा। मीठा? अच्छा अच्छा मीठा रहे ना भाई, नमकीन तो नहीं नु रहे? ना ना। अच्छा नाम का बताइनी है रउआ अपन? नाम दुर्गेश यादव। दुर्गेश यादव। कहाँ से हैं दुर्गेश जी? बनिनिया से। बनिनिया से। ये बताइए बनिनिया की हालचाल कैसन बा? मोहल्ला के खराब बा? जी। अच्छा बड़ा दुख लागेला भाई जब केहू कहेला कि हालचाल गांव के खराब चलता समाज के ना, लेकिन चलिए बढ़िया होई यह आस रही ना। चलिए और बताइए हमनी के बीच जवन गाना होई जा रउआ दोस्त लोगन के कुछ कहे के चाहते नहीं, याद करे के चाहते नहीं? जी याद कर फर्स्ट में आके। अच्छा बड़की माँ के। अच्छा पैसा पापा के। अच्छा अपना सिस्टर के। हाँ हाँ जी अपना नाम से चिन्ह वाला नहीं चिन्ह वाला संपूर्ण साथी। चलिए रउआ इनी जा हमनी के लगे बहुत बहुत धन्यवाद दिहब जा। और फिलहाल लेके चलत तनी भाई जवन गाना हमनी के बीच आई ए गाने के संगे संगे फिर से रउआ लोगन के संगे जुड़ेब जा दोस्त, बातचीत भी होखी। लेकिन आज हमनी के सप्ताह के लास्ट दिन बा, ऐसे फ़ोन पर ज़्यादा बानी जा दोस्त। चलत तनी फिर से फ़ोन लाइन पर कौनो मित्र जुड़ चुकल बाड़न। हेलो नमस्कार जी। हाईली लागत रहे भाई खाना खाते रहे कि का जी रास्ते में रह गई। कौनो बात नहीं है दोस्त, फिलहाल लेके चलत तनी फिर से सुंदर संगीत के तरफ। और जौन गाना हमनी के बीच आई जा वो गाना देखी भाई का फील होता रउआ लोगन के बस सुन के देख के बताई जा। तब तक आ रहा बानी सुंदर संगीत के बाद कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। है सुंदर संगीत के बाद कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके रउआ लोगन के टेलीविज़न पर। और कार्यक्रम लेके भाई सप्ताह के 3 दिन आइला और आज भी बानी जा। और जौन गाना रहे जा देखी भाई प्यार जवन फैमिली के होला, स्नेह दुलार जवन घर परिवार के होला भाई, वो कभी भी केहू के दिल से ना हटेला। और ये एहसास होला जवन रउआ लोगन देखनी जा भाई। ये गाने के बोल ऐसन रहे जा जेके वर्णन हमनी जा जितना भी कम होई जा करेब ता। फिलहाल दोस्त ऐसा ने हमनी के बीच गीत संगीत के सिलसिला जारी रही जा। फिलहाल फिर से कौनो मित्र फोन लाइन पर बारन, देखा तनी कौन मित्र बा कहाँ से। चले से पहले कहे के चाहतनी कार्यक्रम में रउआ हमनी के संगे जुड़े खातिर जवन नंबर बा रउआ लोगन के टेलीविजन स्क्रीन पर भी बा और यह नंबर के जरिए रउआ लोगन के संगे बातचीत होखी जा दोस्त। फिलहाल कौनो मित्र फोन लाइन पर बा, देखा तनी कौन मित्र कहाँ से बारन जा। और साथ साथ कहे के चाहता नहीं कि बहारों का ये मौसम यूं ही आता रहे, बहारों का ये मौसम यूं ही आता रहे, दिल में मोहब्बत का घर बनता रहे, संभलना चाहा हर मोड़ पे हम यहाँ, संभलना चाहा है हर मोड़ पर हम यहाँ, बस एक सच्चे दोस्त का सफ़र चलता रहे, साथ हमेशा चलता रहे। चलो तनी जा दोस्त फिर से जवन मित्र फोन लाइन पर बारन जा। हेलो चली आइल संगतिया बड़ा धीरे से चल गईलस, कौनो बात नहीं है दोस्त। अब जौन गाना हमनी के बीच बाजी जाओ जौन गाना रहुआ खातिर बा वो गाना बहुत पहले ही कुछ मित्र के डिमांड रहे जा, पहले भी आइल रहे जा पिछले सप्ताह में, बाकी वो गाना इस सप्ताह में आ गई बा भाई। तो चलो तनी सबसे पहले जौन मित्र हमनी के बीच बारन जा फोन लाइन पर। हेलो हेलो नमस्कार जी। सबसे पहले अपन टीवी के वॉल्यूम कम कर ली, ठीक बा? हेलो पहले टीवी के वॉल्यूम तम कर, अब देखा तनी भाई का कही जाए। फिलहाल ये बतिया हम रउआ लोगन से हर दिन कहिला कि जैसे ही हमनी के बीच के नेटवर्क क्लियर हो जाला ना भाई, तब बस समझ ली कि अब हमनी के टीवी के वॉल्यूम कम करे के बा। काहे कि दोस्त बातचीत के सिलसिला में हाँ वो कहल जाला ना डबल साउंड आला के बाद इको बन जाला। फिलहाल दोस्त चलत नहीं जा सुंदर संगीत के बतिया कहत रहनी है कि जवन गाना रखले बनी भाई बड़ा खुशहाल फैमिली होला, लेकिन जाना तनी जब कौनो छोट गलती आपस में हो जाला त दिल कितना घबराला भाई। ए गाना में बतावेला और ए गाना में देखी भाई मनावे के भी फार्मूला भी दिखौले बा। त काहे ना दोस्त देखत रही जा और रउआ भी मनावे के और माने के जवन फार्मूला बा अपनावत रही। फिलहाल लेके चलत तनी गीत संगीत के तरफ, बाकी ऐसे पहले फोन लाइन पर कोनो मित्र बा। हेलो हेलो हेलो
चली बड़ा प्रेम से आके चल भी गईलस। कौनो बात नहीं अब लेके चले तनी पहले गीत संगीत के तरफ गाने के संगे संगे आ रहल बानी ब्रेक के बाद कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। भोजपुरिया नंबर फिर से आ गई नीचा कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके रवा लोगन के बीच। और कार्यक्रम रवा लोगन के बतौले बानी जा कि सप्ताह के 3 दिन रहिला, जवन दिन हमनी के बीच मंगल बुध और बृहस्पति होला। और आज त जनते बानी जा ए सप्ताह के लास्ट दिन बा, फिर हमनी के बातचीत जवन बारे जा वो अगला सप्ताह फिर मंगल के दिन होखी जा, काहे न दोस्त। और ऐसे पहले कहे के चाहते नहीं कि गाना तो देखिए लेनी जा, फार्मूला भी पता हो गई होखी जा। फिलहाल फोन लाइन पर कौनो मित्र बा लेके चलत नहीं। हेलो, चली ट्राई करत रही जा, जवन रास्ता हमनी के बीच बा बातचीत के वो जारी रही जा। फिलहाल फोन लाइन पर जवन मित्र आई ऐसे पहले कहे के चाहते नहीं भाई, जवन चुटकुला रवा लोगन खातिर रखले रहनी जा। और जाने तनी भाई अब इतने ना जमाना इतने ना बदलल बा भाई, और भी ज़्यादा बदल गई बा। जाने तनी आजकल हमनी जा तरवा लोगन भी जाने तनी जा कि अब ही जवन चलता हमनी के फैशन आज से का कहल जाला 10 साल 15 साल 20 साल पहले जाई जा तो पता चली रहुआ कि जितना प्रसिद्ध ना रहे इंग्लिश शब्द के जवन जितना आजकल प्रसिद्ध बा कि आई लव यू के मतलब का होला ना। तो ऐसा एगो लड़का रहे जा बड़ा शरारत रहे जा, बड़ा नटखट रहे जा, अपना टीचर से भी उतना ना डरात रहे जा जितना डराई के चाहिए। जैसा ही लड़का स्कूल में गईलस त अब जानते बानी छी राह चलत बहुत लड़का होला सन लड़की होली सन। त भाई सब जने के बीच जैसा ही लड़का गुजरल त जानते नहीं जैसा ही रास्ता से गुजरल तो एगो लड़की के देख के बड़ा प्रेम से कह दिलस कि तहरा कि आई लव यू कहते नहीं। जैसा ही आई लव यू कहलस तो लड़की खिसिया के कह दिलस कि चल तहर सर के कहते नीचा। लड़का बड़ा प्रेम से कहता कि सर के मत कह जा, उनकर तो शादी हो गई बा। चली भाई चल तनी जा। फिलहाल फिर से फोन लाइन पर कौनो मित्र बाड़न। हेलो, नमस्कार, कहाँ से बानी और शुभ नाम का बा? डपरा से रुआ बाई तानी। अच्छा, नाम का बतौनी है? राजीव जी। अच्छा राजीव जी बताइए हाल चाल कैसन बा? राजीव मुखिया। हाल चाल कैसन बा? हेलो, हाल चाल कैसन बा? कैसन रहल है आज दिन के हाल चाल? दिन भर ठीक रहल है ना? ठीक बा। हेलो, अच्छा चलिए अपन शुभ नाम एक बार फिर से बता दी। हेलो, हाँ नाम बता दी ना अपन। राजीव मुखिया। दू रंग की आवाज रहे का? अच्छा, मतलब दू जने बानी लेकिन एक ही नाम से है ना? अच्छा चलिए राजीव मुखिया जी बताइए आज दिन के शुरुआत अच्छा रहे कि ना रहे? बहुत अच्छा रहे। बहुत अच्छा रहे। अच्छा चलिए बड़ा बढ़िया। और बताई कि जवन गाना रहे जा मनावे और रूसे के जवन बतिया रहे गाने में कैसन लागल है? बहुत अच्छा लागल। बहुत अच्छा लागल। आधा ही गाना बजा के काहे बंद कर देली? अच्छा ये आधा गाना रहे। अच्छा चलिए अब पूरा गाना बाजी ठीक बा? अच्छा चलिए। अच्छा बताइए राजीव जी रवा दोस्त लोगन के कुछ कहे के चाहते नहीं? कुछ देखे कह याद भी ना करे के बना कई दिन भर तो याद करते रहिला ना। चलिए बहुत बहुत धन्यवाद दी हम रवाइनी जा हमनी के बीच और अपन बतिया रखनी जा कहे कि दोस्त ये कार्यक्रम लाइव रहेला और वो लोगन के बीच रहिला त जनते बानी जा दोस्त त काहे ना फिर से लेके चलतनी फोन लाइन पर जवन मित्र हमनी के संगे जुड़ल बाड़न जा फोन लाइन पर। हेलो, नमस्कार। नमस्कार जी, अपन नाम बता दी। हमर नाम धर्म सिंह। अच्छा धर्म सिंह जी है, कहाँ से है धर्म जी? जा जनकपुर से। अच्छा जनकपुर से है। धर्म जी बताइए हाल चाल कैसन बा? एकदम निमन बाटे। निमन बा। हमार तो पूछी मत दिखाइए देता भाई कितना बढ़िया बा ना। रवा के हम बहुत बड़ा फैन है। अच्छा चली भाई। अच्छा एगो बात पूछा तनी फैन बनी हाँ नु सबसे ज्यादा अच्छा का लागेला रवा के? रवा में हाँ रवा के साउंड जब एफएम में बोले तानी ना हाँ तो अच्छा लागत रहे। बहुत अच्छा लगा। आप टीवी पर बनी तो और अच्छा लागेला ना क्या कि साक्षात आ कोई नीचे सामने ना। चलिए रवा के ड्रेस बहुत नीक लागता है। अच्छा ब्लू कलर के जवानी। अच्छा ये भी अच्छा लागेला। हाँ। अच्छा चलिए भाई एक जमाना मोदी जी ला दिले बना।
अच्छा चलिए बड़ा बढ़िया। और बताइए हमनी के बीच धर्म जी जवन गाना हमनी के बीच बाजल है अच्छा लागल है कि ना? पहले गाना नहीं देख ले रहनी ना देखले रहनी है। अच्छा अब ही जवन गाना रखले बनी जा देखी एगो गलती के पश्चाताप कैसे करेला और ये गाना में बताई वो बतिया जवन एगो फरियाद के रूप में बा। चलिए बढ़िया गाना बजाए बताई रहुआ याद करे चाहे और दोस्तन के कुछ कहे के चाहे। सबसे पहले अपन कन्या के सुनावे चाहे। अच्छा अपन बच्चा के और एक बाद रउआ के। अच्छा और हमरा चिन्हे वाला धर्म सिंह के चिन्हे वाला सबके। चलिए कार्यक्रम में धर्म जी सही रहुआ हमनी के संगे आए जाई है आस के संग रउआ से छुटनी जा और बाकी दोस्त फिर से हमनी जा बातचीत के सिलसिला जारी रखे जा काहे कि दोस्त संपूर्ण संगतिया के बीच समय के अभाव होला ऐसे दोस्त समय कम बा तो बातचीत ज्यादा होखी काहे ना। चले तनी फिर से फोन लाइन पर। हेलो हेलो नमस्कार जी। नमस्कार। अच्छा पहले टीवी के वॉल्यूम कम कर ली ठीक बा। जी जी। अच्छा अब अपन नाम बता दी का नाम बड़ा और? मेरा नाम? हाँ हाँ मैं हिंदी में बात करूंगी। हाँ, मैं जरूर बात कीजिए अपन नाम बता दीजिए। जी मेरा नाम नेहा। कहाँ से है नेहा जी? मैं? हाँ हाँ नेहा जी कहाँ से हैं आप? मैं शमसी से। शमसी से। हालचाल कैसा है नेहा जी आपका? शमसी से। अच्छा हालचाल कैसा है? दिन आज कैसा रहा? बहुत अच्छा है। बहुत अच्छा है। आपका कैसा है? बहुत अच्छा है। इतना अच्छा है जो आपको तो दिखाई भी देता है ना। चलिए नेहा जी और बताइए कुछ कहना चाहेंगे अपने? ये बताइए सबसे पहले कि हमारी जो ये पिक्चर है जो आपके स्क्रीन पर है कैसा दिखाई देता है? बहुत ही अच्छे देख रहे हैं। चलिए बहुत बहुत धन्यवाद। और बताइए अपने दोस्तों के बीच साथी के बीच कुछ कहना चाहेंगे? नहीं कहूंगी सिर्फ आपको कहूंगी। क्या कहेंगे? आप बहुत अच्छे लग रहे हैं। अच्छा और मुस्कुराते भी है तो बहुत अच्छे लगते हैं। अच्छा उसके बाद जब जो आप बात करते हैं ये भोजपुरिया अच्छा ये आप कहाँ से सीख लिए? मुझे भी सीखना। अच्छा आपको भी सीखना है? अच्छा चलिए जरूर हमारा प्रयास है कि आप सबको भोजपुरी सिखा दी ठीक बा। अच्छा और नेहा जी और कुछ कहे के नहीं खे? कुछ तो खास नहीं कहना है ऐसे ही जब आपको देखी हूँ टीवी पर तो मुझे लगा कि मैं आपसे बात करूँ। चलिए बहुत बहुत धन्यवाद नेहा जी कार्यक्रम में आई हैं और सब दोस्तों के बीच आप अपनी बातें रखें और चलतनी जा ऐसा ही दोस्त हमनी के बातचीत रहे जा। फिलहाल नेहा जी रहे हमनी के संग कहत रहे कि राउर आवाज राउर जवन ई बोले के अंदाज बा अच्छा लागल है। दोस्त प्रयास हमनी के यह रहेला कि अरमान दिल के चाहे जितना भी होई अरमान दिल के चाहे जितना भी होई सब सिमट जाला दिल में जितना भी दर्द हो उस सब दूर हो जाला बस एगो चांद अपन छत पे आवे के चाही अनहर रात भी एक पल में अंजोर हो जाला। चला तनी जा दोस्त फिर से फोन लाइन पर कोनो मित्र बारन जा तो चला तनी फोन लाइन के तरफ काहे के दोस्त जनते बनिए सप्ताह के लास्ट दिन बनी जा। हेलो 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 नमस्कार जी। नमस्कार। अच्छा राउर नाम का बा? नमस्कार। का कहनी है? अंकित करनी। अच्छा अंकित करनी जी। एगो बात बताइए इतना कम साउंड काहे आवत भाई? ठंड खत्म हो गई बा देखत तनी दिन भर धूप उगल रहे जा ऐसा लागत रहा कि रउआ अब ही रजाई के भीतरे बनी जा। कौनो बात नहीं है दोस्त अब समय आ गई रजाई के काहे कि संझिया हो गई बा ठंड लागी अब कुछ ही देर में। फिलहाल फिर से फोन लाइन पर बनी जा। हेलो हेलो चलिए आइल संगतिया फिर से जा चुकल बाड़न तो भाई अब जवन गाना रहुआ खातिर लाइल बनी जा। देखी भाई ये गाना में कैसन फरियाद करेला अरे एगो बतिया कहे के चाहतनी कि किस्मत के लकीर के केहू बदल ना सकेला किस्मत के लकीर के केहू बदल ना सकेला समंदर के रेत के केहू उल्टा मोड़ ना सकेला ई जिंदगी दिहल त उ विधाता के बा बाकी तकदीर के लिखल जवन भी बा ओके केहू मिटा ना सकेला। दिखावा तनी जाई गाना और गाना के संगे आ रहल बानी जा रउआ लोगन के अपन टेलीविजन पर कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके से आ गई कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके रउआ लोगन के बीच। और भाई जवन गाना रहे जा गाना देख के रउआ के कैसन फील होखता कि ए विधाता भाग लिखला कौना कलम से कहनी जा दोस्त। गाना से पहले ही रही जा शायरी में कहले कि भाई किस्मत के लेख के केहू बदल ना सकेला
बाकी दोस्त अब हमनी के समय भी कम बा और वो लोगन के बीच पूरा 1 घंटा रहीला और 1 घंटा में तो जानते बनी जा दोस्त कि देश में इतना कमीशन चलता तो हमनी के बीच काहे ने रही हनु काहे ना दोस्त चलत नहीं जाए फिर से ही कहे खातिर कि अब हमनी के जवन समय सीमा बा अंतिम चरण सीमा पर बा तो चले इससे पहले कहे के चाहते नहीं अब जवन मित्र हमनी के संगे फिर से फोन लाइन पर होखी जा लेके चले फोन लाइन के तरफ। बाकी इससे पहले कहे के चाहते नहीं कि रवा लोगन भी हमनी के संग जुड़ सकता नहीं जा और जो नंबर रवा लोगन के टेलीविजन स्क्रीन पर नीचा बा दोस्त 0140 530 602 डायल करी जा और हमनी के संगे रही जा। और फिलहाल आज जितना भी संगतिया हमनी के बीच रहे जा जुड़ल रहे जा सब जने कहत रहे कि आज दिन के शुरुआत बड़ा बढ़िया रहेला लेकिन एगो संगतिया कहले रहे जा कि हमनी के गाँव समाज के अस्त व्यस्त बा हनु हाल चाल चली रउआ के भी बड़ा बढ़िया होखस इहे आस रही जा हनु। फिलहाल आप जवन गाना रउआ खातिर लाइल बानी जा वो गाना से पहले फोन लाइन के तरफ चले जवन मित्र जवन संगतिया हमनी के संगे बाड़न। हेलो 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 चली बड़ा बढ़िया ए भाई हमनी के आवाज़ यदि रवा लगे ना पहुँचेला ना तो समझ ली कि एमे रवा टीवी के वॉल्यूम बढ़ा दिले बनी ऐसे घटा दिहब ना तो हमनी के बातचीत फोने से होई जा ठीक बा। चलो तनी फिर से फोन लाइन पर कौनो मित्र आके फिर से जा चुकल बा। ए भाई ई सिस्टम रहेला कि जवन मित्र आवेला आके बड़ा प्रेम से चल जाला हनु। फिलहाल देखा तनी फिर से कौनो मित्र हमनी के बीच जुड़ गइल बा। हेलो हेलो नमस्कार जी अपन शुभ नाम बता दी का कविता जी। अच्छा एगो बात बताई कविता जी हालचाल कैसन बा? बड़ा बढ़िया रहे कि खराब रहे का पता हमरा के हनु। तो काहे ना दोस्त अब रउआ लोगन के बीच से जाए के पड़ी जा और जाए से पहले जितना भी संगतिया साथी हमनी के संगे रहे जा संपूर्ण संगतिया के दिल से धन्यवाद देता नहीं जा दोस्त और असही रउआ अपन दुलार और प्यार हमनी के संगे रखी जा और वह से राउर संगम बस इतने विनती करेला भाई। और आज खातिर जाता नहीं जा और जाए से पहले कहता हमनी के बीच मित्र की काहे ना नाराज दोस्त होखी ऐसे पहले एक बार फिर से फोन लाइन की तरफ चलल जाई। हेलो चलिए अब आए बिना दोस्तों फोन लाइन पर कहे कि समय हमनी के लॉक हो चुकल बजाए के पड़ी जाता। जाए से पहले कहे के चाहता नहीं दोस्त कार्यक्रम के सप्ताह के 3 दिन देख सकता नहीं जा मंगल बुध और बृहस्पति और एक कार्यक्रम के रवा यूट्यूब से भी देख सकता नहीं अपन टीवी भोजपुरिया नंबर 1 सर्च करी जा और विद संगम भी लिख दी जा आराम से मिल जाई जा रउआ के ई कार्यक्रम। और फिलहाल रउआ लोगन के बीच कार्यक्रम में जितना भी दोस्त आज फ़ोन करके साथ दिले बड़ संपूर्ण संगतिया के दिल से धन्यवाद देता नीचा और ऐसे ही रउआ अपन दुलार प्यार अपन टेलीविजन के संगे कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 पर लगैले रही जा और दी इजाज़त हमरा के राउर दिन बढ़िया से रहे या ना रहे दोस्त। बाकी अब ही से राउर जवन समय बा एकदम बढ़िया होई यह आस और विश्वास के साथ जाता नहीं दी हमरा की इजाज़त। देखत रही अपन टेलीविजन।